जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कइसे हो आप मन? आज मैं बनाए बर जात हूँ आलू बड़ी के साग, और ये बड़ी हमर छत्तीसगढ़ के बहुत ही फेमस बड़ी है। चलो तो शुरू करथन। आप मन वीडियो में देखत हो, मोर सामने में रखा है बड़ी, और ये बड़ी ला आप मन पहिचान गे होहू, त मैं एकर नाम नहीं बताऊँ, एकर नाम ला आप मन मोला कमेंट बॉक्स में बताहू। त एकर मैं ह कढ़ाई ला गरम होए बर राखे रहे हूँ। एकर डालत हूँ थोड़ा सा तेल। तेल डाल के हम सबसे पहले हमर बड़ी ला फ्राई कर लेंगे, मतलब तल लेबो थोड़ा सा। एकर कलर बदलत ले, मतलब ललिहात ले, एला हमन तल लेबो। अउ ये बड़ी ला पहले फ्राई करे जाथे, ओकर बाद में एकर साग बनाए जाथे। आप एला बिना फ्राई करके भी बना सकथो। त आप मन देखत हो, हमर बड़ी ह अच्छा से तला गिस हे, ते एला मैं ह एक ठो प्लेट में निकालत हूँ। उही कढ़ाई में मैं डाल दूहूँ 2 बड़े चम्मच तेल, और तेल जैसे गरम हो जाही, इसमें डालहूँ मैं जीरा, और जीरा डाले के बाद में मैं डालत हूँ सरसों। सरसों जीरा हमर अच्छा चटक जाही। सरसों जीरा चटके के बाद म हमन एमे डाल देबो मेथी पत्ता। ये घर के मेथी पत्ता, एला मैं सुखाए रहे हूँ, एला भी हमन भूंज लेबो। अब भूंजे के बाद एमे मैं डालत हूँ एक प्याज, एला मैं नान नान काटे रहे हूँ, एला भी हमन हल्का से भूंज लेबो। देखत हो संगवारी, एकर हमर जो प्याज है हल्का से भुंजा गिस हे। त अब ए समय में हमन डाल देबो 1.5 चम्मच लहसुन और अदरक, एला मैं कूटे रहे हूँ ओखली में, एला भी भूंज लेबो अच्छा से, एकर कच्चापन जात ले। त एकर हमर प्याज, लहसुन, अदरक जे हे भुंजा गिस हे, अदरक लहसुन के कच्चापन चल दिस हे। त मैं एकरा डालत हूँ दू ठन टमाटर। अभी टमाटर ला मैं हा क्रश कर ले रहे हूँ, और सब ला हमन अच्छा से अब भूंज लेबो। जब हमार मसाला अच्छा भुंजाही, तभी सब्जी ह स्वाद आही। त आप मन देख सकत हो, टमाटर ह थोड़ा सा भुंजा गिस हे। त साथ ही साथ में एकरा में सब सूखा मसाला ला डाल दूहूँ। एकरा में डालत हूँ 2 चम्मच लाल मिर्च पाउडर, आधा चम्मच हल्दी पाउडर, 2.5 चम्मच धनिया पाउडर और आधा चम्मच सब्जी मसाला पाउडर और नमक डालत हूँ। नमक डाले में जल्दी से हमार टमाटर गल जाही और सब मसाला भुंजा जाही। त सब ला हम अच्छे से मिला देबो, सब मसाला ला एक जगह करके अच्छे से हमन भूंज लेबो एकरा। तेल के छूटत ले और एकर मन के कच्चापन जात ले हमन ला अच्छा से मसाला ला भूंज लेना है। तो लगभग 30 से 40 सेकंड तक एकरा मैं ह भूंजत हूँ अच्छा से। और आप मन देखत हो मसाला ह थोड़ा सूखा लागत हे, तो एकरा मैं डालत हूँ आधा कप पानी। पानी डाले में देखथो मसाला कैसे सॉफ्ट हो गिस हे। तो एला थोड़ा देर बर, 1 मिनट बर हमन ह ढक के पका लेबो। और 1 मिनट के बाद देखत हो आप मन, थोड़ा हमर मसाला में तेल ह रिलीज होवत हे, मतलब मसाला ह लगभग भुंजावत हे। त मैं का करूँ संगवारी, एकर डाल दूँ आलू, और ये तीन ठन आलू हे, तेला मैं ह छील के छोटे-छोटे काटे रहे हूँ। आप मन देख सकथो कि मैं कैसे काटे हूँ तेला छोटे आकार में। और साथ ही साथ टमाटर के साथ हमन आलू ला भी भूंज लेबो। हमर बड़ी ला तो हमन पहले ले भूंज के राखे हन, त ओला ज़्यादा भूंजे के जरूरत नहीं है। आलू ला हमला भूंजे लागही, काबर कि आलू ला पके बर थोड़ा टाइम लागथे। तो संगवारी हो, बढ़िया से आलू मसाला ला सब ला अच्छे से हमला भूंज लेना है। और जतिक हमर साग ह भूंज जाही, वतिक हमर सब्जी घला बाद में मिठाही। संगवारी हो, देखत हो आप मन, मैं ह कैसे भूंजत हो तेला। त एकर हमन एक ठन ढक्कन पका लेबो थोड़किन देर तक। और थोड़ी देर के बाद देखो, मैं ढक्कन ला हटात हूँ और एक कन एला भूंज लूँ अच्छा से। तो देखत हो संगवारी हो, सब मसाला जो है आलू में अच्छा से कोट हो गिस हे हमर। आलू ह लगभग भुंजा गिस हे, देख सकथो आप मन, अउ कतिक बढ़िया कलर आहे एमे। त संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला पसंद आही त मोर वीडियो ला लाइक कर दुहू। त संगवारी हो, एकरा मैं डाल दे हूँ बड़ी ला और एला भी अच्छा से हमन आलू के साथ, मसाला के साथ भूंज लेबो। त संगवारी हो, अगर आप मन अभी तक मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू और मोर वीडियो ला अपन फैमिली ग्रुप में अउ परिवार के ग्रुप में शेयर अवश्य कर दुहू। त संगवारी हो, एकर हमर बड़ी, आलू, मसाला सब मन अच्छा से भुंजा गिस हे अउ बड़ी में सब मसाला अच्छा से कोट हो गिस हे। तब एमे अब 1.5 गिलास पानी डाल दुहूँ। अब एला हमला पकाना है, मतलब थोड़ा सा रसा वाला बनाना है, तेकर सेती हमन एकर पानी डाल देबो। अउ एला पकन देबो। अउ एला ढाक के अच्छा से 15-20 मिनट तक पका लेबो संगवारी हो। अउ बीच-बीच में एक घाव चेक जरूर करहू। अउ ओकर बाद में देखत हो आप मन, हमर सब्जी ला अच्छा से पक गिस हे। अउ मोला अतरी पानी में रसा चाहिए, तब एकर आलू अउ हमर रखिया बड़ी के साग हे बिल्कुल रेडी। त एला गरम-गरम आप मन परोसो। एमे डालत हंव मैं ऊपर से धनिया पत्ती। त संगवारी हो, आप मन जान गए हो बड़ी के नाव। अउ ये आलू बड़ी के साग हमर छत्तीसगढ़ के बहुत फेमस साग हरे। एला आप मन रोटी, भात या पराठा के साथ परोस सकथो। अउ ये खाए में बहुत ही अच्छा लगथे। त मोर वीडियो ला आखिरी तक देखे बर आप मन के बहुत-बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।